माँ आज 15 साल फाफरिया करे, जीवण को टेस्ट आयो। हाँ, पापा तो धन था, आटो को फाफरिया मन करना पड़ी। ना, ना, माँ करी, माँ करी। करना पड़ता ना, हैंगी ली बैठी है पर। हाँ। ना, ना, हूँ गयो हूँ। ए माँ। लो भाई, दादा सा लो, साड़ी होवे। ठीक है, लोट लाई। हुणे है माँ। आ जीमण जोर टेस्ट आए। मेरे लोट मत ले जा, बाहर घणा ही पड़्या लोट। आ जीमण जोर टेस्ट आए। भाई, टेस्ट आए तो हूँ कर दे, हूँ टेस्ट ले ही। बाजरी की करी एक दो रोटी। बाजरी कर दे हूँ। हमने गेहूं तो आणो कर दे, बाजरी कर दे बापू। बाजरी, हमें मैं गेड़े गेड़े को घड़ी घड़ी बाजरी घड़ी टाबर का ही मैं फाफरिया ले। बाजरी की रोटी सान बड़ी गोगे जी ने। बापरी। हमने तो बाहर रोटी करनी जकी तू आज 15 साल पहला करे, आज जिमा देनी तो भाई। तो आज जिमा देनी बस क्यों कभी जीवे कोनी। तैं किना करी, तैं किवी कोन माँ। ना, नहीं। मैं रोज ही कहूँ वहाँ तन मुझे एक दिन रोटी कर तू जिमा दे। एक रोटी कर दे। एक कर दे तो एक घणी। ओ, हमने एक जिमा दे बस। एक कर जिमा दे तो एक रो मन कर। कोई मीठी होती माँ। हाय। क्यों? हमें हम जीम हुए। माँ के मैं खोंड नाख दी। खोंड कोन, तू जीम ही ठा पड़ी। जीमण में टेस्ट अलग हो गया तुम्हें। हम तो तुम्हार करी तो आज एक बाजरी रोटी करा। हूँ जान, मैं तो कदी देखी कोनी, फाफरिया करते। फाफरिया करते, रोटी करते हैं कि ना देखी? देखी? हाँ।